जल्दी आ एती, चंदा मांगे आए हवय। मोला तो लागथे घर म कोई नइ हे। हाँ, हाँ, चला कछु कहीं चोरा के ले जाथन। का पता खेत खार गे होही ता। एको हजार मिल जाही ना, त पूरा खर्चा। बताओ रे बेटा हो, का हो गे? हे, तोर डौकी के लइका हो गे। चुप। ना हंसिया, ना टंगिया, ना लौड़ी, अच्छू अउ बच्चू के जोड़ी। गणेश भगवान की जय। अरे यार अच्छू बच्चू, गणेश भगवान के तो मूर्ति ला ले आएन, त जतका पैसा सकेले रहेन ना, ततका खतम हो गे। त अब कइसे करबो? अउ फेर रोज एती सुबह शाम बनवा के प्रसाद देब लागही। अउ फेर ये हमन के गणेश पंडालो ला तरीका सजाएब लागही, पूरा लोकल सजे हे। अउ हमन के हाथ तो पूरा सफा खोखली हो गे हे। त ये सब काम ह बिना पैसा के कइसे होही? अरे करिया कक्का, त चिंता मत कर, चंदा मांगे चलबो अभी सब के सब। सब आदमी चंदा म पैसा दिही ना, तेहा खर्चा करे बर हो जाही। एक से एक प्रसाद बनही, 56 भोग बनवाबो अउ दुकालू यादव ला बलवाबो। अउ रोज रात के झांकी वाला प्रोग्राम रखबो। अउ एको दिन रंगोली प्रतियोगिता रखबो, त एको दिन मेहंदी बनाए वाला। हाँ, हाँ। अउ रंगोली प्रतियोगिता रखबो ना, त एक से एक टूरी मन आही। अउ अच्छा अच्छा टूरी मन चाहे रंगोली प्रतियोगिता में कतको ठीक ठीक रंगोली बनाए रहे, पहला अउ दूसरा इनाम ला ना अच्छा अच्छा टूरी मन ला देना हे। का बा बे साले करिया, उसने काबर करबो? अरे तबे तो टूरी मन हमन ला लाइन दिही भाई रे। ए साले कक्का करिया के एक ठा दिमाग नइ हे जोजवा के। हमन ह टूरी मन ला लाइन मारे बर गणेश भगवान नइ मढ़ाए हन। हमन ला गणेश भगवान के सेवा करना हे, सेवा, ताकि ओह हमन ला सब कोई ला अच्छा से राखे रहे। तोला अगर लाइन मारना होही ना, त हमन के समिति से निकल जा। हमन अपन समिति म तोर जैसे लाइन मारा टूरा मन ला नइ राखन। अब, अरे भाई बारूद, मैं तो मजाक करत रहें। हाँ, त एक बात कान खोल के सुन ले करिया काका, अइसन फालतू मजाक नइ करना हे भगवान के नाम म। हमन ला रोज एक मस्त मस्त झांकी निकलवाना हे, अउ ना रोज एक से एक प्रसाद बनवा के बहाटना हे, अउ लास्ट के दिन गणेश भगवान ला डीजे म विसर्जन करना हे। हाँ साला बारूद, भारी शिक्षा देथस। बाबू रे, अगले साल के माइक अउ डीजे ला ना तुई मन फोड़े रहा। अउ दे साला गोल्डी ह किराया म मांदा बाजा लेके आ रहेन तेला, कांटी म छेदा करके फोड़ दे रिसे। मांदा ह दम दम बाजे के जगह म फोक फोक करत रिसे। चल चलन तैयार बन सच्चू भाई, चंदा मन संगे जाबो कान साथ रहता। चला पहली मुनीम घर जाबो, गांव के सियान हे, सबले ज्यादा पैसा वही ह दिही। हाँ हाँ करिया सही कहत हे, चला सबले शुरू ना मुनीम घर चलबो। बताओ रे बेटा हो, का हो गे? हे, तोर डौकी के लइका हो गे। चुप साला करिया, कभू गोठिया जानथस मरहा नी तो। साला तोर मुंह बंद करके रखे कर, काम से काम गोठिया कर। का हो गे बेटा अच्छू, का कहिस करिया हा, मैं सुने नहीं पाए ठीक से। अब करिया का कहा ना गा मुनीम? गणेश भगवान के चंदा मांगे आए हन, त तोर जतका जायदाद ला दे दे कहत रिसे। अबे साले करिया, त पागल हो गे हस का? अगा मुनीम बाबा, तैं ह करिया काका के बात ला ध्यान मत दे। तोला ना सिर्फ 1000 रुपया बस लागही चंदा देहे बा। हाँ, बारूद कहत तसने। गणेश भगवान के चंदा मांगे आए हन, 1000 रुपया दे। का कहा 1000 रुपया चंदा? तुंहर दादा पुरखा के मन हमन ला धरवाए हे का, जो कि 1000 रुपया चंदा मांगत हा? साला मुनीम, दादा पुरखा मत जा। हाँ हो, नहीं तो हमू मन तोर दाई बहिनी में चल देबो। हाँ? तुमन चंदा मांगे आए हा कि बहस करे आए हा? जाओ भागा, नहीं दों अता चंदा, का कहिहत करा। चंदा तो तोला देहेच बर लागही मुनीम। सीधे से मांगत हन दे दे, नहीं तो तोर घर में डाका डाल के जाबो। 1 रुपया नहीं देवां, भागा एकर ले। साला मुनीम, तोर पता नहीं हे का चुनाव आने वाला हे तेहा? ए साल जीतना हे कि नहीं तोला बता तो। हाँ, फेर हमू मन के आगे हे वोट हा। हाँ हो, अउ एती पादो गोल्डी के नाम में भी आगे हे। हमन कोती ले इसने पांच वोट कट हो जाही तोर। अबे अच्छू, लेकिन पादो गोल्डी ला तो अभी 12-13 साल चलत हे। अउ पादो हा तो मोर मौसी के बेटा हे, आन गाँव के। अबे साला करिया, त तोर मुंह बंद करके रख लेता है रे। हमन नहीं जानत हन साला चोदू। अब हाँ, ठीक हे। कइसे, काय कहत हस गा मुनीम, चंदा देबे कि नहीं 1000 रुपया? झन चुनाव म हारना हे तोला इहू साल। आओ, अरे बेटा बारूद, तुमन ला मैं हा 1000 रुपया नहीं, बल्कि 5000 रुपया दहां कहत हंव गणेश के चंदा, ताकि गणेश ला विसर्जन करत डीजे लेके जा सका। पूरा ना डीजे के खर्चा तुमन के मोर कोती ले रही, अउ संग में 1000 रुपया अलग से ले लिहा। हाँ, ये होइस ते बात। हाँ, लेकिन बेटा हो, डीजे में गणेश भगवान ला विसर्जन करे जाहा ना, त ना मोर पिछले साल के चश्मा छाप वाला गाना ला चलवाहा, ताकि इहू साल मोर चुनाव के अभी ले प्रचार चालू हो जाय रहे। अगा मुनीम, तैं ओकर टेंशन मत ले, टेंशन। गणेश पंडाल में भी वो गाना चली, अउ पोस्टर बनाबो ना, तेमा तोर हाथ जोड़े वाला जब्बर फोटो लगे रही। अउ ना गा ओकर कार्यक्रम करवाबो, त मुख्य अतिथि के रूप में तोला बलाबो हमन ह। ठीक हे, ए लो पैसा। हाँ, ले चल, ठीक हे गा मुनीम, पहुंचबे तहूं हा। अउ सुन एती, अउ एको दिन के ना गणेश भगवान के प्रसादो ल दे देबे। तुमन ओकर टेंशन मत लेवा। अरे हमर मालिक ह ना तुमन के गणेश पंडाल में 2 किलो घी के ना लड्डू बनवा के भेजवाही। कइसे मालिक, ठीक कहत हंव ना? हाँ। लेकिन ए साल चुनाव में मोला जितवाना हे दादू हो। अगा मुनीम, तैं ओकर टेंशन मत ले, बारूद सरकार ह तोला जितवा के रही। ले ठीक हे, पहुंचबे तैं शाम के आरती के टाइम, जात हन ओती हमन ह, अउ चंदा मांगे जाबो। कहाँ हवस ओ, निकल ओ बड़का दाई। चल, चल, निकल, जल्दी निकल, हमन जगह टाइम नइ हे जादा कन। जल्दी आ एती, चंदा मांगे आए हवन। मोला तो लागथे घर म कोई नइ हे। हाँ, हाँ, चला कछु कहीं चोरा के ले जाथन। का पता खेत खार गे होही ता। एको हजार मिल जाही ना, त पूरा खर्चा निकल जाही एसो के गणेश के। भाग साला, अउ पकड़ा जाबे तहाँ लेड़ी निकल जाही। का हो गे रे भड़वा हो, काला चोरा के लेगबो कहत हस? अब चोराय नहीं वो, चंदा मांगे आए हन, चंदा, गणेश चंदा। त बेर्रा हो, तुमन तो का काला चोरा के भागबोन कहत रहा? आओ बड़का दाई, तैं ह तो जानत हस ओ बड़का दाई कि हमन ह गणेश भगवान मढ़ाय हवन। त भगवान मढ़ाय हन त उसने चोरी वाला बात थोड़ी ना करबो, अउ कछु सामान ला चोराबो थोड़ी ना। उसने काम करबो त हमन के भगवान मढ़ाय के काय मतलब रह जाही? तैं बता ना। हाँ, ठीक कहे बेटा तैं ह। उसने गलत काम करे के नो हे गा। ले त ओ बड़का दाई 500 रुपया चंदा लिखवा दे। 500 रुपया बहुत ज्यादा हो जात गा। 10 रुपया लिख देवा मोर कोत ले। आओ बड़का दाई, 10 रुपया में काय आही वो? तोर शरीर ला देखा था, तेकर हिसाब से कम से कम तोला 1000 रुपया देना चाहिए। का हो गे भड़वा, मोर शरीर ऊपर काबर जात हस? काय नुकसान हे मोर शरीर में, तेला तो बता तैं ह। आओ बड़का दाई, ओ करिया काका के कहे के मतलब ना, हमर गांव भर में ना एक झन तैं ह हवस एकदम मस्त हट्टा कट्टा शरीर वाली। तोर सामने में ना कैटरीना कैफ ह घलो फेल हो जही। हे, सही कहत हस का बारूद बेटा? हाँ हो बड़का दाई, बारूद सही कहत हे। तोला ना दुर्गेश नायक के वीडियो में काम करना चाहिए, दुर्गेश नायक के वीडियो में। ओकर संग काम करबे ना त जल्दी वायरल होबे। शुरू में छोटे मोटे हीरोइन के रोल तो मिलिच जही। अबे साले बच्चू, गलत बोलत हस तैं ह। बड़का दाई के फेस कट ला देख तो पहिली, बड़े बड़े हीरोइन मन फिक्का पड़ जही। लेकिन ना तोला थोड़ा से बस वजन ला घटाए लागही हो। तहाँ तैं सीधा ना दुर्गेश नायक के नवा पिक्चर में काम करबे। सितोच कहत हा बेटा हो तुमन हा। महू ह बढ़िया एक्टिंग जान डारथंव। बचपन में ना रामलीला कृष्ण लीला होय ता, मैं ह ना सूर्पनखा अउ पूतना बनंव। अउ अतना अच्छा एक्टिंग करंव ना कि सब मोला डरा जाय। वो तो अभी भी तो डरावना हवस वो। तोला देखही ना आदमी मन ह त सोझे डरा जही। देन से खो बड़का दाई, मैं एती ओती ननसई जानंव। हीरोइन बने के बाद ना पहला अनसाटोग्राफ मंसोला देबे तैं हा। हव बेटा पादो, हव, हव। ओ तो ठीक हे वो बड़का दाई, लेकिन हमन के 1000 रुपया चंदा ला कतका बेर देबे तैं हा? ये गोठे गोठ में भुला गे रहे रे बाबू। ए लेवा धरा तुमन के चंदा ला। हाँ, हाँ, ले चल, ठीक हे वो बड़का दाई। अउ ना आरती में पहुंचबे, छप्पन भोग बनही। हाँ, हाँ बेटा, ठीक हे। चला रे गैंगस्टर मन। दे आधार वाला भाई, चंदा दे, चंदा। आय भाई, चंदा तो रात कन दिखथे, तुमन तो एक ही दिन मन आ गे हा। चल न बे साले दारू वाला, भइगे कचर कइया मत कर तो तैं हा। ए धनसार वाला के दुकान के नड्डा ला चिनसिला तो, दू चार ठा चिप्स अउ कुरकुरे के पैकेट ला निनसिकाला। हैं? त तुमन उसने काबर करिहा यार पादो? अरे यार दारू वाला भइया, चल ना भाई जी, जल्दी एती चंदा दे, कचर कइया मत कर। ठीक है ना भाई बारूद, 21 रुपया लिख दे। बंद कर साला तोर दुकान ला। भीख मांगे आए हन साला तोर करा हमन हा। बड़ा गर्व के साथ कहत हस 21 रुपया लिख दे कहिके। अरे भाई अच्छू, जतका शक्ति ओतके भक्ति यार। त साला उरीद दार वाला, भंडारा लगाथन त तीनों टाइम सब के सब माई पीला पहुंच जाथा। अउ ओतको मन हई, नमक कम हे, मिर्चा कम हे, थोकन एला देवा, थोकन ओला देवा कहत रही। तोन सोला दार वाला अनसरम तक नी आथे, 21 रुपया लिखवात हस ता। अउ ओतको म साला प्रसाद में 56 भोग बनवाए करा कथस। बन गे तोर 21 रुपया में 56 भोग। ये प्रसाद समझ के थोड़ी ना खाय थे। कोनो आदमी एक खीरा वा चढ़ा रथे तेला ना। ये साले नमक मिर्चा मांग के वही करा कच्चर कच्चर खा देथे। साले दार वाला एक तो समिति में नहीं हस, ऊपर से कम से कम चंदा तो बने ठीक ठाक दे। हबीबी बेचारा एती पठान होके 200 रुपया दे चंदा। अउ तैं साला 21 रुपया लिखवात हवस। पारा मोहल्ला म गणेश भगवान मढ़ाय हवन, कम से कम 1000-500 रुपया दे। अतका बड़का दुकान चलात हवस त मांगत हन गा, नहीं तो नहीं मांगतेन। अरे लेवा भाई, गलती होगे, माफ कर देवा यार। कतका देवा चंदा, तुच मन बतावा, अपन मन के लिख देवा। हाँ, ये होइस त बात। चल बच्चू भैया चाचा, 500 रुपया के रसीद काट दार वाला भैया बा। अउ संग म ना एक ठो रसीद काटबे जेमा ना 5 किलो उरीद दार, 5 किलो राहेर दार, 5 किलो शक्कर, पाँच ठन नारियल अउ संग म ना 5 किलो पाकिट वाला गेहूं आटा। अरे यार, तुमन तो पूरा बेच दिया कस लागत हे। लेवा, लेकिन कोई बात नहीं, चलथे अतका अतका हा। लेकिन ना प्रसाद ला पूरा तरीका से बनाहा, पेट भर के प्रसाद खाहा, मैं बता दे रहिथंव। हाँ, त अउ 2 किलो शक्कर अउ 2 किलो आटा एक्स्ट्रा लिख दे रहा। हाँ, त ले यार, दार वाला, हमन चलत हन, ए वीडियो के ना अगला पार्ट में मिलबो। हाँ, हाँ, ठीक है भाई।